রাত্রি 2টোর সময় গণেশ পুজো হয়েছিল এদের এখানে, বোঁদে নিয়ে এসেছিল। তোর পেজে খিদে, ওর জন্য খাবে ব্রেড বোঁদের সাথে। এই যে রাত্রি 2টোর সময় আমরা বোঁদে খাচ্ছি। ফ্রন্ট অফিসে একজন কাজ করছে, এখন আমরা খাবো। রাত্রির 2-2:30 সময় বোঁদে খাওয়ার পর এতক্ষণ আমি ঘুমিয়ে পড়ি। তারপর সকাল 7টায় ডিউটি, 6টার সময় উঠতে হবে। আর এখানে আমি রাত 2টোর সময় ব্লগ বানাচ্ছি বোঁদে খাওয়া। तुम्हारा गाना दो वाला कविता सुना दो, रात को 2 बजे सब कोई हंसेगा। सुनाओ सुनाओ, अबे सुनाओ ना। Oh my God! Wow! अरे एक बार हाथी मार टीम के। और रियल में क्या है? मैं पहले सुना तो बोल। रियलिटी में क्या? तुम पहले सुनाओ उसके बाद बोलो। अरे मजाक नहीं करो यार, वीडियो बहुत बड़ा हो जा रहा है, फिर एडिट करने में दिक्कत हो जाएगी। जल्दी तारो हाटी में टिम टिम तारो माथो बेटा टिम तारो हाटी में टिम टिम तारो नीचे बेटा टिम